তোর ব্যাংকের মাথা জমা করি রে কবুল করি গো আল্লাহ আব্দুল্লাহ ভাই হাতাকাম বুঝি পারি রে পাঞ্জাব মধ্যে আল্লাহ ইনসানিয়ত মরি থাকতে ইনসানিয়ত ডুবি থাকতে পানি মারে বাজতে হানাবি না আইনে পারতে অঞ্চলি না পারতে হাতাকাম মনে করি রে আল্লাহ পাঞ্জাবের ইনসানিয়ত বাঁচাই বললা বলি আব্দুল্লাহ ভাই 1000 কোটি আরে আল্লাহ তোর কাছে কবুল করি রো আল্লাহ আল্লাহ আব্দুল্লাহ ভাই আল্লাহ জওয়ানি মা বরকত দে দর জওয়ানি তওবা করদম শিवाय पैगंबरी मक्तबीरे गुरु के जालिम में शोर परहेजगार ओ अल्लाह अब्दुल्ला भाई अल्लाह माँ बाबर अल्लाह गुनाह तकिन माफ करी दी अब्दुल्ला भाई अल्लाह माँ बाबर हयात लंबा करी दी अल्लाह अब्दुल्ला भाई अल्लाह हमारी माँ बरकत दी सेहत माँ बरकत दी अल्लाह शांत सूरज डूब रहा है हम लोगों के सामने रोज महशर का जवाब है मुस्तफा के सामने ओ अल्लाह अब्दुल भाई हाजिर गोटियां रे هذا اللي كتير مش مانا قبل قال الله الله عبد الله باي رحماني ما بركت دي صحة ما بركت دي عبد الله باي الله إيمان ولا زندگی نصیب कराए فازت पर मास्टर बनाए भुजी अंदर الله علم लो दुनिया ता कराए अब सम्मलो शब बनाए الله علي अबिन قيامت मडम में الله अब सम्मलो शवर माँ बाप बनाए शुनाने तस्फीने रे जन्नतुल फिरदौस में दे जगह नसीब फरमायो आमीन।